हमला बटन लगाना पड़थे साले, अपन चड्डी ल हमला सिलना पड़थे। ले बता, इही म अपन दिमाग खराब नहीं होही साले? बकबक करत रहिथे हमर सन। कहूँ दिन रामायण में गे हे, त कहूँ दिन ओ डहान गे हे, कहूँ दिन ए डहान गे हे, त कोई तरीका हे साले? हैं? हमला खुद निकाल के खाना पड़थे। आत्मा कलप गे साले। फेसबुक देखत हे, त व्हाट्सएप करत हे, त गूगल से मोला रांध दूँ कथे। ले बता, गूगल से रांध के देबे ते यार। कमीज में हमला खुद बटन लगाना पड़थे साले। ये कोई तरीका हे साले? हमला मर जाना चाहिए। धिक्कार हे साले हमर जीवन ह। पाँव परत हों जी। खुशी रह। अरे, कहाँ के राजा मर गे वो? अतेक पाँव परत हस ते मोर। आज ना जी, हाँ। मैं करवा चौथ के उपास रखे हँव। अरे? अउ सांझ के ना, हाँ। तुँहर पूजा घलो करहूँ। मोर पूजा करबे? हाँ। त यहाँ तीन-तीन ठन चंदनी ल काबर लाने हस वो? कइसे जी? तुमन अभी तक मोर बर कुछ गिफ्ट नहीं लाने हो का? अउ सुनव, आप मन हा जइसन-जइसन मोर बर गिफ्ट लाहू ना, वइसन-वइसन मैं आपके पूजा करहूँ। अब मान लो, आप मन मोर बर अच्छा वाले, बड़े वाले गिफ्ट लाहू, त ए दे, ए धान चलनी हे ना, हाँ। एमे मैं आपके पूजा करहूँ। हाँ। अउ मान लो, आप हा कहूँ मंझोलन गिफ्ट लाहू, हाँ। त ए दे, ए आटा छाने के छन्नी मा, एमा देख के मैं आपके पूजा करहूँ। अउ मान लो, अरे? आप एकदम छोटे गिफ्ट लाहू, त फेर सोच लो, त मैं ह ना, ए दे, चाय छन्नी मा तुँहर पूजा करहूँ। अब सोच लो, तुमन ला कामे पूजा कराना हे तेला। ए देख। ए काय? सूजी। ते हा सूजी के छेदा वाले देख के मोर पूजा कर ले। हाँ। मैं ओकर हिसाब से गिफ्ट ले आहूँ। का? हैं? दे न वो, अतके कन रोटी ल खावत हँव, 3 घंटा हो गे। कतेक बेर पूरही ए? अतका ल त पहिली खा ले। वो खाते तो हँव मैं, कतेक बेर पूरही ए? 5 मिनट में खतम हो जाही, जल्दी बना। 5 मिनट में खतम हो जाही। तोर तो भई गे ना, खाली गोबर गोबर खवई अउ फसर फसर सुतई, इहीच बुता हरे। अरे, आय, देखत हस पेट ला, हड़िया कस निकलत जात तेला, काली ते जिम जाबे तो। वाह, मोर पेट दिखत तोला, हड़िया कस निकलत हे। अब तो ना कोढ़ा कस निकलत हे ते ह। आई, कइसे बात करथस वो? त मैं ह तो माँ बनइया हँव, तेकर सेती पेट ह निकलत हे। अब त ते माँ बनइया हस त तोर पेट निकलत हे, त हमू त बाप बनइया हन त। का? सबेरे वाली गाड़ी से हम चले जाएंगे। ए सुषमा, सुषमा। आवत हों जी। अरे आ ना रे कचरा बोदरा हो। अरे, आगे जी बम्बई ले? नहीं देखत हस? सामने में बइठे हे तेला। त बम्बई ला बनेच घूमेव नहीं? अरे भयानक घूमेन। भारी शाहरुख खान मिल गे। हाँ। अरे यार, पप्पू गम्मत के वाह, हाथ मिलाइस। हाँ। वो किहिस, अरे, यूट्यूब में बहुत देखथों तोला। अच्छा। मैं कहेंव, अपन तो पर्दा में आबे नहीं करन ना भाई। कइसे दिखबो हम? अमिताभ बच्चन मिल गे। हाँ। अरे यार, पप्पू गम्मत ये भारी मिले यार, अरे यार। आमिर खान मिल गे। अच्छा। वो कथे, "अरे, का हाल चाल वो? पीपली लाइफ वाला अपन वो नत्था के।" अच्छा, अच्छा। मैं कहेंव, मिलते जुलते रहिथे। नत्था तो हमर भिलाईच के हरे। हाँ। तो तोर पानी परिस का जी? अरे, मइके कुकुर ना वो। समझ ना, भारी पर जाय उहाँ। तो सुन ना जी, हाँ। वो पुष्पा हे ना, मोर सहेली, ओकरो आदमी गे रिहिस बॉम्बे। हाँ। त पुष्पा बर 4000 के साड़ी लाने हे। मेरी जान, मैं भी तो लाया हूँ तेरे लिए। ये देख, साड़ी कोसा के। हाय, कतेक सुंदर साड़ी हे। हाँ। कतेक के जी साड़ी हे? 10 एक हजार के होना चाहिए। होना चाहिए माने? वो का हे ना, ये सरिया राय शूटिंग चलत रहिस हे। हाँ, हाँ। देवदास पिक्चर के। अच्छा। त उही पिक्चर में ये साड़ी ल पहिने रहय। त ओमन का हे, पहिने के बाद डबल नहीं पहिने, ओला फेंक देथे। त मैं कहेंव, "अरे भइया, मोरो भाई तो ऐश्वर्या राय के फैन हरे।" मैं कहेंव, "ये साड़ी ल मोला दे दे रे भइया, फेंको मत।" अइसे कहिके मांग के लाय हँव। अच्छा, मैं ऐश्वर्या राय के फैन आंव, एकर मतलब का ओकर फेंके साड़ी ला पहिरूं? कस जी, फसकरा सोफा में बइठ गे हस अउ मोबाइल मन ला कोचकत हस। ए कपड़ा मन ला अइसने काबर फेंक देबे? हाँ? एक कनी अलमारी में रख देते त का हो जातिस? मैं कहाँ एला फेंके हँव भाई? तेंच रख के गे सब इच्चे। अच्छा, मैं रख के गे हँव, मतलब जबान लड़ाना जरूरीच हे। अउ तीं झुक जाते त का हो जातिस? अब गलती नइ करे तभो त मैं हमेशा झुकात हँव तोर आगू में। ते कभू झुके हस एको बेर मोर आगू में? कइसे नइ झुके हँव? कइसे नइ झुके हँव? रात अउ दिन तो झुकत हँव तोर आगू में। हाँ, हाँ, कहाँ झुके हस ते? आई, पोछा लगाए के बेर, बहारे के बेर, मिहिच तो झुकत हँव। अच्छा, मैं कुछ दूसरा समझ गे रहेंव। का? ए भाई, का हे? पानी ला ना वो। लावत हँव, लावत हँव। अरे यार, प्यास के मारे मोर टोंटा सुखात हे, पानी पानी करत हँव, कुछ सुनत हस? दिन भर टीवी, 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 टीवी देखे नइ हस कभू? अरे भाई, चुपचाप रहा ना, देखत नहीं हस मैं कतका सुंदर सुंदरानी सीजी टीवी चैनल के सीरियल देखत हूँ। ओहो, प्यास के मारे मोर टोटा सुखा गे हे, तोला टिपी टिपी सूझे। अरे, थोकिन बैठ ना जी, तहन तोर बर ना बढ़िया ले लस्सी बना के पिया दूँ तोला। लस्सी? हाँ। सुन के मोर तो मुंह में पानी आ गे। हाँ, पानी आ गे ना? हाँ। हाँ, तो वही घुटक ले। हाँ। हाँ? छत्तीसगढ़ी मोना सेन, वाह, ठीक है, ठीक है। अरे, बहुत एक्टर है। आहा, मल्लिका शेरावत। अब समाचार देखे जाए। कोरोना के चौथा लहर के संभावना। अरे, कोरोना? चीन के हमला करे के तैयारी। ओह, चीन का हमला? बाप रे, का होही हमर देश के? सुन तो, ये तोर चैनल ला बंद कर जल्दी। मोला बहुत इमरजेंसी ना, इम्पोर्टेंट, मोला न्यूज़ सुनना हे। अरे, इतना इम्पोर्टेंट न्यूज़ डहरावत हे। देख, चीन वाले मन हमला कर दे कहत हे, अउ कोरोना में पूरा हमर देश हाहाकार मचे हे। वो जरूरी, तोर जरूरी? मोर जरूरी हे। तोर देश दुनिया खबर ले पहिली ना, मोर पहिली खबर जरूरी हे। मोला एकदम तुरंत ना, पीजीकेजे के तुरंत न्यूज़ देखना हे मोला। ले, ले बता, पीकेजे के मतलब का होथे भला? ओहो, का बताऊं? पीजीकेजे के न्यूज़ देखना हे मोला। हाँ, तो उही ल बता ना, का पीकेजे न्यूज़ हे ते? ए न्यूज़ ले बड़े इम्पोर्टेंट हाँ, तो न्यूज़ से बड़े इम्पोर्टेंट हे। पीजीकेजे न्यूज़ के मतलब पड़ोसी घर के झगड़ा। सुन, सुन ओदे, सुन। हाँ।